जय जोहार संगवारी हो, जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से सुबह के गुड मॉर्निंग। अउ ए सांचा ला देख के समझ गए हो आज हम मन ह का बनात हन तेन ला। अउ आशा है कि आप मन ह सब बढ़िया होहू। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। अभी आजकल धूप ह नई करत हेवे, कम करत हे, फिर भी हमन ह बनात हन मुरखू। अउ ओमे चुरो डरे हवन, आटा वाला नहीं बनात हन, मतलब नया चावल के जो होथे ना, तेकर बनावत हन हमन ह। त चुरो के डाल डरे हूँ, अन्ना वन्ना दे के अउ चावल डाल के ओमे जीरा, तिली वगैरह डाल दे हूँ। अउ अभी बनाबो हमन ह, त बने रहो वीडियो में। अउ आप मन ती मौसम कैसे हे, तेला बताहू। हमर ती रोज रोज बदल बदल करथे ना, पर पानी नई गिरे संगवारी हो। त आप मन ती पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, तेला कमेंट में बताहू। बने रहो वीडियो में, कैसे मुरखू बनाथन तेन ला देखो। अउ आप मन ह कैसे बनाथो, का के बनाथो, तेन ला बताहू कमेंट में। संगवारी हो, पहली ए चिपके मत, ऐसे कहिके भिजो देथन कपड़ा ला, ओकर बाद जो है बनाबो। ठीक हे रे, धीरे धीरे का कन करते ते वो गिटगिट ले करथे। तो कुछ नहीं होना। ऐसे चीप देथन। हो गए तो। अउ एदे देखो, ऐसे उठ के बैठ रही। एला दिखा ल बोला सुनता। ते दिखा दे। सांचा मन ला डुबा रही है। एदे, इसे लगा देथन एला। फिर एमे डालेंगे अउ एमे करके बनाएंगे। एदे, जोड़ डरे हवन, एदे टाइट हो गए हवे अभी। टाइट हो गए संगवारी हो। बड़ मेहनत लगत हे, टाइट हो गई हे जेकर कारण। ले खा के देख तो नमक कैसे। ते हाँ नहीं देखा साफ। अभी ले पसीना में लहार तहार हो गए संगवारी हो। एला ऐसे डाल देथन, ओकर बाद जो है बनाबो। खोली में हवे। गरम हवे। काकर काकर घर बनाए हो ए साल मुरखू, कमेंट में बताहू। होइस तो या टिप मत कर, ऊपर उड़े गिरा निकल ही देख। बरसात में अच्छा लगथे संगवारी हो, पानी गिरथे तहन के एक कन तल के खा बढ़िया लागथे। ऐसे थोड़ा गीला हो गया। सही। त ए अइसने बनाबो संगवारी हो सबो ला। त आप मन ह बने रहो वीडियो में, लास्ट में पूरा ला खतम करके दिखाहूँ आप मन ला। बंद कर दे। तो संगवारी हो, देख सकथो कतना हालत खराब हो गे हे। अउ हमन ह जो हे ना मुरखू बनाते, ओला बना के जो हे खतम कर चुके हन। दिखात हों कतना सारा बनाए हन तेन ला। ए दे, देख सकथो संगवारी हो, ना होइसे। अउ दो ठोक हेवे कपड़ा जो हे ना, ओ भरिस हे, त सोचेन एमे कर देथन, अइसे कहिके खटिया में करके करे हवन संगवारी हो। इतना ह काफी हेवे हमर बरसात के खाए बर। देख सकथो। अउ ए सांचा मन ला, एक ठोक सांचा मतलब कम पड़त रहिसे, कतना टाइम तक के बनातेन एक एक ठन सांचा में, तेकर सेती एदे दो ठोक सांचा में बनाए हन। एक ठोक अउ लाइसे नोनी ह मंग के, त दोनों में बनाए हन, त जल्दी जल्दी होइस हे। अउ एदे बना के खतम करे हन संगवारी हो। अउ एकदम ज्यादा गर्मी भी लगत हे। माँ के तबीयत खराब हे, फिर भी ना वो अपन समूह वाले काम से गे। इकरा जो ना ए मध्यान्ह भोजन वाला ए चलाथे, मतलब मध्यान्ह भोजन वाला समूह में, स्कूल में मध्यान्ह भोजन मिलथे ना, तिहाँ सामान वामान देथे, त चावल रखथे ना वो स्कूल में, त उहाँ मतलब किचन बना रहिस हे, त ऊपर में धुआं निकले बर करके छोड़े रहिथे ना, त ओमे ईंटा डालबो अइसे कहिके गिस, गे हवे संगवारी हो। अउ हमन ह दोनों बहिनी बनावत रहे हवन, त बनाए हन, जस्ट अभी खतम करे हन संगवारी हो। अउ धूप नइ करे हे, फिर भी देख लो कतना हालत खराब हो गे हवे हे। अउ अभी हमन ह जाबो नहाए बर, नोनी ह अभी बर्तन मन ल धोवत हे संगवारी हो। त चलो, आप मन से बाद में मिलथों, तब तक के लिए संगवारी हो, शाम हो चुके हे। हमन ह मतलब नहा धो के वो सब ला रिकॉर्ड नहीं करे हों संगवारी हो। अभी बजत हे, 5:30 होवत हे, त जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से गुड इवनिंग। अउ मैं जात हूँ छत में, काबर कि दोपहर में ना उड़द जो हे ना, ओला गोटी माटी ह निकलही अइसे कहिके, पानी में भिगो के सुखा रहे हवं, तेन ला उठाहूँ। ओकर बाद हे ओ मुरखू मन ला भी सूख के हावे हे, उतना धूप नइ करिस। ए दे, ए ह थोड़ा सूख गे हेवे, पर अच्छा से बजत नहीं हे। संगवारी हो, अतरा ही हो हे, हमर घर बोए रहे ना, त गरवा चरा डरिस हे, लुए जाए के समय में लुए रहितिस त गरवा चर दिस हे। ए ह, ए दे, अच्छा से सूखे नहीं हे। बहुत सूख गे हवे, थोड़ा सा बचे हवे कोई कोई मन ह, अउ सुखोए ला पड़ही एला। अउ मौसम ह जो हे, दे अतना हे बने हवे हे, देख सको दे। दे, मौसम जो हे खराब होवत हे संगवारी हो, हवा धुका चालू हो गे हावे हे, त पानी गिरे, अइसे रोज के करथे, पर पानी नइ गिरे। फिर अब लगथे ना पानी गिरही अइसे कहिके हवा करे बादल ला देख के, त उठाहूँ करके आए हूँ। अउ संगवारी हो, हमर घर के हालत तो देख लो, दे टूटत हेवे पूरा, मतलब बहुत पुराना हरे घर ह ना, त जेकर वजह से वो टूटत हे, वो दे ऊपर ह, अउ नीचे ह भी टूटत हेवे, वो नीचे वाले छत ह, अउ ऊपर छत के ह भी वो दे। त संगवारी हो, वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाथे, त आज के वीडियो ला इहें तक रखथों। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।